श्रोता बंधु प्रभु जीशुख्रीष्ट नाम आपण मानक मु नमस्कार जनाए। आपण माने समस्ते भल अछंती ना? आपण माने समस्ते भलरे अछंती बोली आमे आशा करी आपण मानक निमंते प्रार्थना करूछु। हेले आजिर वाक्य को जीवा पूर्वे प्रार्थना करिबा। प्रभु ए सुंदर समय पाई धन्यवाद देउछु। वाक्य शुणिथिबा समस्तंकु आशीर्वाद करो। समस्ते जेपरी परित्राण पाई तुम आगमन निमंते प्रस्तुत होई पारिबे सेथि निमंते सहाय्य करो। जे माने असुस्थ अछंती से मन को स्पर्श करी सुस्थ करो। धन्यवाद दे प्रार्थना जीसुଙ୍କ नामରେ मागिली, आमेन। प्रिय श्रोता, गत 3 सप्ताह हम माने शुणी आसुछु कि आमे शेष काले अछु। हेले हम माने पवित्र बाइबल रु आज आउ गोटे वाक्य पढ़िबा। याकूबଙ୍କ पत्र 5 पर्व 3 पद। पुणी तुम्भ मानकर सुना और रूपारे कलंक लागिलानी, सेथिर कलंक तुम्भ मानक विरुद्ध रे साक्ष्य देव और अग्नि परी तुम्भ मानक मांस ग्रास करिवो। एही शेष काल रे तुम्भे माने धन संचय करिअछ। प्रभुଙ୍କ नामर गौरव हो। प्रिय श्रोता बंधु, आमे पढ़िथिबा वाक्य रे प्रभु कहंती कि शेष काल रे लोक माने धन संचय करुछंती। हां प्रिय श्रोता, आज जगत रे जे आड़े देखंतु लोक माने धन संचय करबा निमंते परिश्रम करुछंती। प्रिय श्रोता, दिने शिष्य माने प्रभुଙ୍କ निकट को आसी ताहांकर द्वितीय आगमनर लक्षण कौन बोली पचारुथिले। सेथिरे प्रभुଙ୍କ उत्तर कौन ताहा आमे देखिबा। आमे पढ़िबा माथ्यू 24 पर्व 3 पद। आमे पुनर्बार पढ़िबा माथ्यू 24 पर्व 3 पद। परे से जित पर्वत उपरे बसंते शिष्य माने ताहांको छामुकु गोपनरे आसी पचारिले, ए सबु केबे घटिबो? पुणी आपणको आगमन और जुगांतर लक्षण कौन ताहा आम्भ मानकु कहंतु। प्रिय बंधु, प्रभुଙ୍କ उत्तर कौन ताहा में लोक 17 पर्व 26 पदरु 30 पद जाए पढ़िबा। लोक 17 पर्व 26 पदरु 30 पद जाए पढ़िबा। आउ नोहको समय रे जे प्रकार घटी थिला, मनुष्य पुत्रको समय रे मध्य सही प्रकार घटिबो। जहाज रे नोहको प्रवेश करिबा दिन पर्यंत लोके भोजन पान एवं विवाह हेबारे प्रवृत्त थिले। पुणी जलप्लावन आसी समस्त को विनाश कला। लोटଙ୍କ समय रे मध्य सही प्रकार घटी थिला। लोके भोजन पान, क्रय विक्रय, वृक्षरोपण और गृह निर्माण करिबारे प्रवृत्त थिले। किंतु लोट सदमरु बाहरी जीवा दिन आकाशरु अग्नि और गंधक वृष्टि होई समस्त को विनाश कला। मनुष्य पुत्र प्रकाशित हेबा दिन सही प्रकार घटिबो। प्रिय श्रोता बंधु, आमे प्रभुଙ୍କ आगमनर दिन मानकरे अछु। एही कथा सबु प्रभु निजे कहिछंती। आज लोक माने भोजन पान करिबारे, क्रय विक्रय करिबारे, शस्य उत्पन्न करिबारे, विवाह करिबारे, गृह निर्माण करिबारे व्यस्त अछंती। लोक माने क्रय विक्रय करी धन संचय करिबा निमंते व्यस्त अछंती। गृह निर्माण करी ताहा भड़ा को देई धन संचय करिबा निमंते व्यस्त अछंती। सेतिकि नहे, आज अनेके यौतुक द्वारा धन संग्रह करिबा निमंते विवाह करुछंती। प्रिय बंधु, आमे शेष काल रे अछु, कारण बाइबल कहे कि शेष काल रे लोक माने धन संचय करिबा पाई व्यस्त थिबे। किंतु प्रिय श्रोता बंधु, आपण माने जदि ईश्वर को राज्य प्रवेश करिबा पाई इच्छा करूछंती, ताहेले धनी हेबा पाई धन संचय करिबा पाई चेष्टा करंतु नाही। कारण मार्क 10 पर्व 25 पदरे प्रभु कहंती, ईश्वर को राज्य रे धनी लोकर प्रवेश करिबा अपेक्षा बरम सुंचिर छिद्र देई अटर जीवा सहज। प्रिय बंधु, आमे शेष काल रे अछु बोली बाइबल आम्भको अनेक प्रमाण देउअछि। कारण शेष काल रे जहा किछि जगत रे घटिबो बोली प्रभु कहिथिले, ताहा सबु एही दिन मानकरे घटुअछि। तद्वारा प्रमाणित हुए कि आमे शेष काल रे अछु एवं प्रभुଙ୍କ आगमन अति सन्निकट। प्रिय भाई भणी माने, प्रभुଙ୍କ आगमन पाई आपण माने प्रस्तुत अटंती कि? आपण माने परित्राण पाइछंती कि? जदि नहे, ताहेले आज ही प्रभुଙ୍କ ग्रहण करंतु। प्रभु शीघ्र आसिबाकु चाहुछंती। एही जगत
ବିନାଶ ହେବାକୁ ଯାଉଅଛି। ଯେଉଁମାନେ ପରିତ୍ରାଣ ପାଇଁ ପ୍ରଭୁଙ୍କ ଆଗମନ ନିମନ୍ତେ ପ୍ରସ୍ତୁତ ଥିବେ ସେମାନେ ରକ୍ଷା ପାଇବେ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ନିଜ ନିଜକୁ ପରୀକ୍ଷା କରିବା। ସମସ୍ତେ ଆଣ୍ଠୁ ପାତନ୍ତୁ, ଆମେମାନେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। ଆସନ୍ତୁ ମାନେ କେତେ ସମୟ ନୀରବ ରହି ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ଅପେକ୍ଷା କରିବା ଏବଂ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। ପ୍ରଭୁ, ଆଜିର ବାକ୍ୟ ଶୁଣିଥିବା ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ତୁମ ହସ୍ତରେ ସମର୍ପିତ କରୁଅଛି। ଯେଉଁମାନେ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପାପର ଜୀବନ କାଟୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ଦୟା କର ପ୍ରଭୁ। ସେମାନଙ୍କ ହୃଦୟରେ କାର୍ଯ୍ୟ କର। ସେମାନେ ଯେପରି ତୁମ ଆଗମନ ନିମନ୍ତେ ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇପାରିବେ ସେଥିପାଇଁ ତୁମେ ସାହାଯ୍ୟ କର। ପ୍ରଭୁ, ପ୍ରତ୍ୟେକ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନଙ୍କୁ ତୁମେ ଆଶୀର୍ବାଦ କର। ଯୁବମାନଙ୍କୁ ତୁମେ ଆଶୀର୍ବାଦ କର। ସେମାନେ ଯେପରି ପରିତ୍ରାଣ ପାଇବେ ସେଥିପାଇଁ ତୁମେ ସାହାଯ୍ୟ କର। ସେମାନଙ୍କର ପାଠ ଗୁଡ଼ିକରେ ତୁମେ ସେମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରି ସେମାନଙ୍କୁ ଜ୍ଞାନ ଦିଅ ପ୍ରଭୁ। ମନ୍ଦ ଅଭ୍ୟାସରେ ଥିବା ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ତୁମେ ସ୍ପର୍ଶ କର। ମନ୍ଦ ଅଭ୍ୟାସରେ ଥିବା ପ୍ରତ୍ୟେକ ବନ୍ଧନକୁ ତୁମେ ଉନ୍ମୁକ୍ତ କରି ସେମାନଙ୍କୁ ଉଦ୍ଧାର କର ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ପିତା। ପରିବାରରେ ଏକତା ନଥିବା ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ପିତା। ତୁମେ ସାହାଯ୍ୟ କର। ସେମାନଙ୍କ ଠାରେ ଯେପରି ଏକତା ଆସିବ ସେଥିପାଇଁ ତୁମେ ସାହାଯ୍ୟ କର। ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀଙ୍କ ଠାରେ ଯେପରି ପ୍ରେମ ଏକତା ଯେପରି ବାସ କରିବ ସେଥିପାଇଁ ତୁମେ ସାହାଯ୍ୟ କର। ସେମାନେ ଯେପରି ପରସ୍ପରଙ୍କୁ ବୁଝିପାରିବେ ଏବଂ ପ୍ରେମ କରିପାରିବେ ସେଥିପାଇଁ ତୁମେ ସାହାଯ୍ୟ କର। ସେମାନଙ୍କ ପରିବାରରେ ଶାନ୍ତି ତୁମେ ପ୍ରଦାନ କର ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛୁ ପିତା। ପ୍ରଭୁ, ଓଡ଼ିଶା ରାଜ୍ୟର ସରକାର ନିମନ୍ତେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛୁ ପିତା। ତୁମେ ସାହାଯ୍ୟ କର, ସେମାନଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କର ପିତା। ଏବଂ ପ୍ରଭୁ, ଓଡ଼ିଶା ରାଜ୍ୟରେ ତୁଫାନ ଆସିବା ଦ୍ୱାରା ଯେତେ ଜଣ ନିଜର ଗୃହକୁ ହରାଇଛନ୍ତି ଏବଂ ନିଜର ଲୋକମାନଙ୍କୁ ହରାଇଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ଜୀବନରେ ସାନ୍ତ୍ୱନା ପ୍ରଦାନ କର ପିତା। ସେମାନଙ୍କର ପ୍ରତ୍ୟେକ ଆବଶ୍ୟକତା ତୁମେ ପୂର୍ଣ୍ଣ କର। ସମସ୍ତେ ଯେପରି ତୁମକୁ ଜାଣିପାରିବେ, ତୁମକୁ ଗ୍ରହଣ କରିପାରିବେ ସେଥିପାଇଁ ତୁମେ ସାହାଯ୍ୟ କର ବୋଲି ସମସ୍ତଙ୍କ ତୁମ ହସ୍ତରେ ସମର୍ପିତ କରି ପ୍ରାର୍ଥନା ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ ମାଗିଲି, ଆମେନ୍।